آج 26 مارچ 2026 کی شام ہے خوبصورت، اور ہم سخنور انٹرنیٹ کا پلیٹ فارم سے ایک مشاعرے کا آغاز کرنے جا رہے ہیں۔ میں جناب زعیم ارشد صاحب سے گزارش کرتا ہوں کہ تشریف لائیں اور کلام مجید سے تلاوت فرمائیں۔ جناب زعیم ارشد صاحب جی۔ اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم۔ قل هو اللہ احد اللہ الصمد لم یلد ولم یولد ولم یکن له کفوا احد۔ صدق اللہ العظیم۔ صدق اللہ العظیم۔ جزاک اللہ۔ جی، یہ تھے زعیم ارشد صاحب جنہوں نے تلاوت کلام مجید فرمائی، اور آج کی خوبصورت محفل کا باقاعدہ آغاز ہو گیا۔ میں جناب کاوش کاظمی صاحب سے ملتمس ہوں کہ نعت رسول مقبول کے چند اشعار اپنی خوبصورت آواز میں جناب محترم میرے بھائی میں کاوش کاظمی صاحب۔ پیش کرتا ہوں جناب۔ ذرا سا مجھے لانا پڑے گا، چلیں میں لے کے آتا ہوں۔ میں لایا، 1 منٹ کے لیے مجھے اجازت دیجیے۔ جی جی جی۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ وعلیکم السلام ورحمۃ اللہ۔ جی جناب ڈاکٹر مقبول منظر صاحب، وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ کیسے ہیں آپ جی؟ سب کو عید مبارک، آپ سبوں کو عید مبارک جی خیر مبارک، سے بھی آپ بہت خیر مبارک، آپ کو بھی بہت بہت مبارک ہو۔ بہت شکریہ کہ عید کے بعد پہلی ڈاکٹر مقبول ملاقات۔ منظر صاحب، میں نے آپ کو اپنی کتاب اوقات بھیجی ہے جی۔ جی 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 ہاں جی ہاں جناب سر لکھ دیں کچھ پھر اگلی آنے والی ہے۔ اب آپ رکھیں گے تو اگلی کتاب آنے والی ہے۔ جناب ماشاء اللہ، مبارک ہو، پیشگی مبارکباد۔ جناب میں نعت رسول مقبول پیش کروں؟ جی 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 جناب، ہم منتظر ہیں۔ یہ میرے پہلے مجموعے دل نے جو کہا سے ہے، تو دیکھیے عرض کیا ہے کہ حضور آپ سے نسبت نجات ہے میری، حضور آپ سے نسبت نجات ہے میری، جو بات آپ نے فرمائی بات ہے میری، جو بات آپ نے فرمائی بات ہے میری، ہے صدقہ آپ کا دنیا اور آخرت میری، ہے صدقہ آپ کا دنیا اور آخرت میری، میں مشرق خاک ہوں کیا اوقات ہے میری، اور ہزار مشکلوں میں سہارا آپ کا نام، ہزار مشکلوں میں سہارا آپ کا نام، اسی سے جیت ملے ورنہ مات ہے میری، اسی سے جیت ملے ورنہ مات ہے میری، حضور آپ کا اسوہ نشان منزل ہے، حضور آپ کا اسوہ نشان منزل ہے، اسی سے دن میں اجالا ہے رات ہے میری، حضور آپ نے بتلایا بندگی کیا ہے، حضور آپ نے بتلایا بندگی کیا ہے، سمجھ سکوں گا تو پھر کائنات ہے میری، پھر کائنات ہے میری۔ اور مقصد اس کا یہ ہے کہ پیام آپ کا میرا وسیلہ ہے کاوش، یہی عقیدہ ہے ایمان ہے ذات ہے میری، آپ سے نسبت نجات ہے میری۔ بہت خوب بہت خوب جی۔ ہم میں سے سینئر، بلکہ بہت سینئر جناب تشریف فرما ہیں ڈاکٹر مقبول منظر صاحب، تو میں ان سے گزارش کرتا ہوں کہ جناب آج کے اس میں سینئر نہیں ہوں آپ لوگوں سے،
آپ ہم جناب عمر ڈاکٹر ضرور ہو محمود سکتا منظر ہے، صاحب سینئر اس نہیں مشاعرے ہے۔ کی صدارت فرمائیں گے، اور ہماری روایت ہے کہ ہم صدر محترم سے ایک کلام ابتدائیہ میں سنتے ہیں اور ایک کلام بعد میں سنتے ہیں، تو ڈاکٹر مقبول منظر صاحب سے گزارش ہے کہ تشریف لائیں اور ابتدائیہ کا کلام سنائیں جناب۔ ڈاکٹر مقبول منظر صاحب جی۔ ڈائری جو ہے نیچے ہے نا، نیچے نیچے ڈائری ہے، ارے نیچے اس پر کرسی پہ ہے نا، اس پر والی ڈائری موٹی والی۔ جی بہت شکریہ۔ تو یہ غزل کا پروگرام ہے نا؟ جی جی غزل کا۔ جی جی جناب بالکل۔ بہت شکریہ۔ تازہ غزل پیش کر رہا ہوں، ایک کہ عرض کیا ہے، جی جی سناٹے کا پہرا ہے لگا سوچ رہا ہوں، ہاں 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 سناٹے کا پہرا ہے لگا سوچ رہا ہوں، کیا شہر محبت کو ہوا سوچ رہا ہوں۔ واہ سبحان اللہ ڈاکٹر، واہ نہیں بہت اچھا۔ کیا بات۔ بہت شکریہ۔ سناٹے کا پہرا ہے لگا سوچ رہا ہوں، کیا شہر محبت کو ہوا سوچ رہا ہوں۔ اور یہ حسن مطلع ہے کہ بادل ہے کہ سرسر کہ صبا سوچ رہا ہوں، ہاں ہاں بادل ہے کہ سرسر کے صبا سوچ رہا ہوں، ہے جلوہ محبوب پہ کیا سوچ رہا ہوں، جلوہ محبوب پہ کیا۔ بہت شکریہ۔ بادل ہے کہ سرسر کے صبا سوچ رہا ہوں، ہے جلوہ محبوب پہ کیا سوچ رہا ہوں۔ اور شعر کیا ہے کہ ڈھونڈ بھی پاؤں گا میں انجان نگر میں، ہاں ہاں کیا ڈھونڈ بھی پاؤں گا میں انجان نگر میں، ہاتھوں میں لیے اس کا پتہ سوچ رہا ہوں۔ ہاتھوں میں لیے اس کا پتہ تو واہ جی واہ۔ پوچھ بیٹھا ہوں تو اسے ہی تیرے گھر کا پتہ، تیرے حالات نے کیسی صورت کر دی۔ کیا ڈھونڈ بھی پاؤں گا میں انجان نگر میں، ہاتھوں میں لیے اس کا پتہ سوچ رہا ہوں۔ شعر کیا دیکھیے کہ کیا جھوم کے برسے گی کبھی خشک زمیں پر، کیا جھوم کے برسے گی کبھی خشک زمیں پر، چھائی ہے جو گھنگھور گھٹا سوچ رہا ہوں، چھائی ہے جو گھنگھور گھٹا سوچ رہا ہوں۔ اور یہ شعر دیکھیے گا عصری حیثیت لیے ہوئے کہ کچھ امن و سکون ہے نہ محبت کی فضائیں، کچھ امن و سکون ہے نہ محبت کی فضائیں، گھبرا کے کہاں اب میں آ گیا سوچ رہا ہوں، گھبرا کے کہاں میں گیا سوچ رہا ہوں، گھبرا کے کہاں میں گیا سوچ رہا ہوں۔ اور یہ شعر بطور خاص دیکھیے گا کہ ہاتھوں کو اٹھا کر کے بانداز ندامت، ہاتھوں کو اٹھا کر کے بانداز ندامت، کیا ہوگی یہ مقبول دعا سوچ رہا ہوں، کیا بات، کیا بات۔ کیا ہوگی یہ مقبول دعا، ہاتھوں کو اٹھا کر کے بانداز ندامت، کیا ہوگی یہ مقبول دعا سوچ رہا ہوں۔ طویل طویل غزل ہو گئی ہے، اشارہ دیکھیے، جھلساتا بدن ہے کبھی کھیتوں کو رلاتا، جھلساتا بدن ہے کبھی کھیتوں کو رلاتا، کیا مجھ سے ہے موسم یہ خفا سوچ رہا ہوں، کیا مجھ سے ہے موسم یہ خفا، جھلساتا بدن ہے کبھی کھیتوں کو رلاتا، کیا مجھ سے ہے موسم یہ خفا سوچ رہا ہوں۔ شعر ہے کہ اس کو تو کھلی چھوٹ تھی ہر ظلم و ستم کی، واہ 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 اس سبحان کو اللہ۔ تو کھلی چھوٹ تھی ہر ظلم و ستم کی، کیسے وہ ہوا قید بلا سوچ رہا ہوں، سوچ رہا ہوں۔ کیسے وہ ہوا قید بلا سوچ رہا ہوں۔ اور شعر دیکھیے کہ احباب کی جھرمٹ ہے کہ دشمن کا ہے خیمہ، کہ دشمن کا ہے خیمہ، لہجہ ہے لیے زہر بجھا سوچ رہا ہوں، واہ واہ لہجہ ہے لیے زہر بجھا سوچ رہا ہوں۔ اور یہ شعر ہے دیکھیے گا یہ بھی بطور خاص کہ بے حال ہوئے لوگ ہیں سب تشنہ لبی سے،
बेहाल हुए लोग हैं सब तशना लबी से, तर पहले करूं किसका गला, सोच रहा हूँ। क्या बात पर है, पहले क्या करूं बात है। किसका गला, क्या बात सोच है, रहा क्या- हूँ बेहाल हुए लोग हैं सब तशना लबी से, तर पहले करूं किसका गला, सोच रहा हूँ। और अहबाब भी हो जाएंगे अब मेरे मुखालिफ, अहबाब भी हो जाएंगे अब मेरे मुखालिफ, मैं बांध के दस्तारे अना सोच रहा हूँ। वाह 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 बांध के दस्तारे अना सोच रहा हूँ। और मक्ता का शेर है कि फैजान से जिसके हुआ मकबूल हूँ मंजर, फैजान से जिसके हुआ मकबूल हूँ मंजर, कर पाऊंगा क्या हक ये अदा, सोच रहा हूँ। सोच रहा हूँ। वाह वाह पाऊंगा क्या हक ये अदा, सोच रहा हूँ। बादल है कि सरसर कि सबा सोच रहा हूँ, है जलवे महबूब पे क्या सोच रहा हूँ। बहुत नवाजिश, वाह, क्या बात है। बहुत बहुत अच्छा आला कहा, डॉक्टर साहब, बहुत अच्छा कहा। बहुत नवाजिश, जी। शुक्रिया। मैं अब इतनी खूबसूरत गजल के बाद किसको बुलाऊं, सोच रहा हूं जी मैं भी। माशाअल्लाह माशाअल्लाह क्या बात है। माशाअल्लाह। जी, डॉक्टर मकबूल मंदर साहब थे, बहुत खूबसूरत कलाम। मैं जनाब अब्दुल शकूर बली साहब, प्रोफेसर रिटायर्ड, प्रिंसिपल रिटायर्ड अब्दुल शकूर बली साहब से मुल्तमस हूं कि तशरीफ लाएं और अपने कलाम से नवाजें। प्रोफेसर रिटायर्ड अब्दुल शकूर बली साहब जी। जी शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। साहब सदर वालेकुम अस्सलाम। की इजाजत से गजल के चंद अशार। जी जी। हमसे हमसे करते हो क्यों सवाल अजब, हमसे हमसे करते हो क्यों सवाल अजब, हम गरीबों का अब है हाल अजब। अजब। वाह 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 वाह, क्या क्या शुक्रिया शुक्रिया। हमसे करते हो क्यों सवाल अजब, हम गरीबों का अब है हाल अजब। और शेर मुलाज़ा फरमाइए, क्या बुलंदी थी कैसी पस्ती है, क्या बुलंदी थी कैसी पस्ती है, ऐसा देखा नहीं जवाल अजब। वाह, वाह क्या वाह। बात। वाह जी शुक्रिया। क्या बुलंदी थी कैसी पस्ती है, ऐसा देखा नहीं जवाल अजब। और सच का साथ देने वाले अब, सच का साथ देने वाले अब, मिल रहे हैं क्या खाल खाल अजब। वाह, वाह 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 वाह। जी शुक्रिया। अच्छा कहा। सच का साथ देने वाले अब, मिल रहे हैं क्या खाल खाल अजब। और हम हैं सादा मजाज वाले लोग, हम हैं सादा मजाज वाले लोग, और वाह। अपने लिए हैं जाल अजब। वाह, जी शुक्रिया। हम हैं सादा मजाज वाले लोग, और अपने लिए हैं जाल अजब। हैं जो पुरकार और शातिर भी, हैं जो पुरकार और शातिर भी, वो दिखाते हैं एक कमाल अजब। वाह, हैं जो वाह। पुरकार और शातिर भी, वो दिखाते हैं एक कमाल अजब। और सर पे सूरज है और सहरा है, सर पे क्या बात है, सूरज है क्या बात और है। सहरा है, सारा है। ऐसे गुजरे है माहो साल अजब। क्या बात है। बहुत खूबसूरत, और बहुत सहरा है, खूबसूरत। ऐसे गुजरे है माहो साल अजब। जी बहुत शुक्रिया। और वाह। कई सदियों की ये है तन्हाई, कई सदियों की ये है तन्हाई, अब तो जीना हुआ महाल अजब। अजब। क्या वाह बात, वाह। वाह क्या बात। जी शुक्रिया, बहुत शुक्रिया। कई सदियों की है ये तन्हाई, अब तो जीना हुआ महाल अजब। अजब। और दर्द और हुस्न की जो दुनिया हो, दर्द और क्या हुस्न कहना, की बहुत जो खूब। दुनिया हो, शेर लाते हैं एक जमाल अजब। वाह, क्या बात है। वाह, शुक्रिया। दर्द और हुस्न की जो दुनिया हो, शेर लाते हैं एक जमाल अजब। और सरे मुमताज है अजब कारोबार की दुनिया,
है अजब कारोबार की दुनिया, अपनी अपनी यहाँ है चाल अजब। आहा, है वाह अजब कारोबार की दुनिया, अपनी अपनी यहाँ है चाल अजब। और मकतब है, अपनी अपनी पड़ी हुई है शुक्र, आहा, अपनी अपनी पड़ी हुई है शुक्र, तू भी कर अपना कुछ ख्याल अजब। क्या वाह वाह बात वाह, अपनी क्या पड़ी बात हुई है शुक्र, तू भी कर अपना कुछ ख्याल अजब। और क्या हमसे बात है। करते हो क्यों क्या सवाल कहना, अजब, क्या कहना। गरीबों का अब है हाल अजब। वाह आपकी दूसरों समातों का बहुत बहुत शुक्रिया। वाह वाह वाह, क्या माशाअल्लाह। कहना। ये थे बहुत अब्दुल अच्छा शकूर बली बहुत साहब, बहुत खूबसूरत माशाअल्लाह। अजब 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 गजल सुना रहे थे जी। मेरी बहन मुनव्वर जहां साहबा तशरीफ लाई हैं, हम उन्हें खुश आमदीद कहते हैं जी। मुनव्वर जहां साहब, अस्सलाम आपका वालेकुम। माइक ऑफ है जी, माइक ऑफ है आपका। अस्सलामुअलैकुम सब। जी वालेकुम वालेकुम सलाम, अस्सलाम। आप वालेकुम सबको ईद मुबारक हो बहुत बहुत। जी। आपको भी खैर मुबारक आपको। बहुत बहुत खैर बहुत मुबारक, लंबा खैर मुबारक। इम्तिहान लिया आपने भाइयों का जी। नहीं वो मैं बिल्कुल स्टक हो गई कराची में, मुझे एक महीने से फ्लाइट नहीं मिल रही थी। फिर पूरे रमजान में तो वहां गुजारने पड़े जी। तो अच्छा, कराची में। अल्लाह आपको खुश रखे जी। आमीन अल्लाह आमीन। आपको खुश रखे जी, सलामत आमीन, रहे जी, आमीन। जी सलामत रहे। हम आपको खुश आमदीद कहते हैं। यकीन जाने हम उदास हो गए थे जी अपनी बहन के लिए जनाब। अल्लाह आपको खुश रखे जी। अल्लाह ताला आपको लंबी जिंदगी सेहत के साथ खुश जी आबाद रखे सबको। जी जी जी। आमीन आमीन। हम वैसे जब आप पाकिस्तान में आए तो हम कोई हफ्ता 2 हफ्ते तकरीबात देखते रहे हैं। कभी उधर पार्टी जी बहन की, कभी उधर पार्टी, हम्म, कभी जी उधर जी तकरीब पजीर आई, कभी उधर पजीर आई, खुश होते जी रहे हैं। हमने जी जी। सोचा कभी हमसे भी राब्ता हो जाए, लेकिन नहीं हुआ जनाब। हाँ कराची वाले लाहौर वालों से नहीं करते हैं। नहीं करते, मैं तो लाहौर भी आई थी, मुझे रब्ता नहीं हो पाया। जी जी। जी जी, देखे ना जी, आप लाहौर आए तो फिर हमारा नंबर तो था ना आपके पास जी। हाँ मैं बहुत ट्राई किया, मिला नहीं आपका नंबर। अच्छा जी जी, बहुत ट्राई अच्छा किया मैंने। हाँ फरिया को, आपको बहुत। आप देखिए फरिया के कितने मैंने फोन किए, उनको उठाए नहीं। अच्छा जी जी अच्छा। ऐसा जी ऐसा उन्होंने बताया नहीं है बहरहाल जी। खुश हैं मेरी बिल्कुल। बहन, हम आपको हाँ जी वेलकम कहते हैं। और जी जी और इस्तकबाल के तौर पर हम अपनी बहन मुनव्वर जहां साहबा से गुजारिश करते हैं कि तशरीफ लाएं। इस दौरान उन्होंने बहुत कुछ लिखा होगा, चुन के 2 गजलें एकदम ही, ताकि उदासी दूर हो जी। मुनव्वर जहां अच्छा, साहबा जी। चलिए वाह गजल वाह सुनाती वाह। हूँ। जी जी, जिंदगी गुलजार गुनगुना है। के गुनगुना के। हम्म, अच्छा गुनगुन गला तो ऐसे ही हो रहा है। अच्छा। जी कोई बात नहीं, कोई बात नहीं। बटुठी पाजेब छन छन, जिंदगी गुलजारी है। वाह वाह बटुठी वाह पाजेब छन छन, जिंदगी गुलजारी है। वाह। खिल उठा पतझड़ में गुलशन, वहाँ जिंदगी गुलजारी है। क्या हाँ बात हाँ है। बाजे छन छन, जिंदगी गुलजारी है। हाँ हाँ खेलते बच्चे इधर हैं, मैं उधर हूँ, खंदा खंदा जबी। हाँ हाँ, वाह अंदाजा भी। वाह जी वाह। बच्चे इधर है और मैं खंदा जबी। मैं खो गया अब। खो गया। देखती हूँ, मैं फिर से देखती हूँ। वाह, बहुत खूब। खोई गया। आगे बढ़ जाइए, छोड़ दियो मिश्रा। हाँ जी, मैं देखती हूँ बुक में। मोबाइल में तो धोखा दे दिया। अच्छा जी ठीक है। हाँ, जी जी खेलते बच्चे इधर हैं, मैं उधर खंदाज भी। महबता मेरे नशे मन, जिंदगी गुल
गुलजारी है, آہا वो मेरे नशेमन जिंदगी गुलजारी है। जब से कानों में पड़ी है उनके आने की सदा, जब से कानों में पड़ी है उनके आने की सदा, खिल उठा है दिल का गुलशन जिंदगी गुलजारी है। अच्छा उठा है दिल का गुलशन जिंदगी गुलजारी है। آہا शेर आता, बहुत शुक्रिया। हो جی جی है पुरकैफ कितनी आमदे फसले बहार, होती है पुरकैफ कितनी आमदे फसले बहार, बादो बारा मस्त सावन जिंदगी गुलजारी है। बादो बारा मस्त सावन जिंदगी गुलजारी है। शेर से جی جی आज एक मुद्दत के रूठा भाई भाई से मिला, एक मुद्दत के रूठा भाई भाई से मिला, हो गए शफाफ दर्पण जिंदगी गुलजारी है। آہا آہا بہت اچھا हो بہت गए اچھا शफाफ दर्पण آہا जिंदगी गुलजारी है। آہا बहुत शुक्रिया। हो गई पूरी मुरादें रस्में ताऊ से दिल, हो गई मुरादें रस्में ताऊ से दिल, बंध गया चोली से दामन जिंदगी गुलजारी है। آہا آہا बंध गया चोली से दामन जिंदगी गुलजारी है। शर्म से पानी मुनव्वर देख कर उनको हुई, शर्म से पानी मुनव्वर देख कर उनको हुई, बढ़ गई है दिल की धड़कन जिंदगी गुलजारी वाह वाह है। کیا کہنے کیا ہے دل کی دھڑکن زندگی گلزاری ہے۔ آہا بجوٹھی پاسے چھن چھن گلزاری ہے۔ آہا آہا پھر اٹھا پتجھڑ میں گلشن زندگی گلزاری ہے۔ بجوٹھی پاسے چھن چھن بہت خوب جی بہت خوب بہت شکریہ، بہت اس موقع بہت شکریہ بہت کیا شکریہ کہنے بہت کیا شکریہ۔ کہنے ہماری سماعتیں اداس ہو گئی تھی ایسی سوز بری آواز سے جناب۔ میں تو سب کو بہت مس کر رہی تھی، ہاں لیکن رابطہ نہیں ہو پایا جی۔ جی اللہ آپ کو خوش رکھے، اللہ آپ کو خوش رکھے۔ جی میں اردو کے عالمی سطح کے معروف شاعر خوبصورت انداز میں لکھتے ہیں، کئی کتابوں کے رائٹر ہیں،
ابراہیم ارشد صاحب سے ملتمس ہوں کہ تشریف لائیں اور اپنے کلام سے نوازیں. بھائی ابراہیم ارشد صاحب. ماشاء اللہ. بہت ماشاء شکریہ اللہ. جناب صدر کی کیا فرمائیں؟ اجازت سے جی ارشاد. ایک بالکل ہی تازہ غزل ہے اور اس کی عطا ہو، مماثلت تھوڑی عطا ہو. ڈاکٹر مقبول منظر صاحب کی غزل سے بھی ہوگی. تو میں عرض میں کرتا حاضر ہوں، ہوں حضرت، مسئلہ سنائیے. عرض کیا ہے جی عطا کیجیے. کہ تم بے رخی سے یوں تو میرا حال نہ پوچھو. ہاں تم بے رخی سے یوں تو میرا حال نہ پوچھو اور ہاں کٹتے ہیں کیسے غم کے ماہو سال نہ پوچھو. نہ پوچھو. واہ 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 واہ، کیا بات ہے، کیا بنیاد ہے، کیا ماشاء اللہ کٹتے ہیں ماشاء اللہ. کیسے غم کے پھر ہو جائے، ماہو پھر ہو سال جائے. نہ پوچھو نہ پوچھو. واہ واہ. اور جس کی بھی ملی ان سے نظر کام سے گیا. جس کی بھی ملی ان سے نظر کام سے گیا. کام سے گیا. کام سے ہے ناوہ گیا. کے مشگاہ، ہے ناوہ کے مشگاہ کے یہ افعال نہ پوچھو. نہ پوچھو. نہ پوچھو. ناوہ کے مشگاہ کے یہ افعال نہ پوچھو اور مجھ کو وہ مثل آئینہ حیرت سے تکے ہے. ارے بہت خوب. کیا میر کا لہجہ لیا ہے آپ نے. بہت خوب. مجھ کو وہ مثل آئینہ حیرت سے تکے ہے. تب ہوتا حیرت ہے سے تکے کیا ہے. دل کا میرے حال نہ نہ پوچھو. پوچھو. نہ پوچھو. واہ واہ واہ. تب ہوتا ہے واہ. کیا دل کا میرے حال نہ پوچھو اور چرخے واہ. کہن رسیدہ واہ. تو دیکھا کیا مگر. بہت چرخے خوب. کہن رسیدہ تو دیکھا کیا مگر. تاروں نے چلی ہے جو کڑی چال نہ پوچھو. نہ پوچھو. واہ واہ واہ. تاروں نے چلی ہے جو کڑی چال نہ پوچھو اور جس کو ملا عروج مجھے چھوڑتا گیا. واہ. جس کو ملا عروج مجھے چھوڑتا گیا. جن پر لٹایا ہم نے صدا مال نہ نہ پوچھو. پوچھو. نہ پوچھو. واہ واہ واہ. جن پر لٹایا ہم نے صدا مال نہ پوچھو اور کلیوں کی چٹک پھولوں کی رانائی ڈسے ہے. ڈسے ہے. چٹک پھولوں کی رانائی ڈسے ہے. ڈسے سر ہے. مچائے سینے میں بھونچال نہ پوچھو. نہ پوچھو. واہ واہ واہ. سر مچائے مچائے سینے میں بھونچال نہ پوچھو نہ پوچھو. اور جو کچھ بھی پاس تھا میرے سب ان کے لیے تھا. ارے واہ. واہ. جو کچھ بھی میرے پاس تھا سب ان کے لیے سب ان کے لیے تھا. ان کے لیے تھا. اب کچھ نہیں تو مانگے میری کھال نہ پوچھو. ارے نہ پوچھو. کیا کچھ بات نہیں ہے، تو کیا مانگے میری کھال. اب نہ کچھ پوچھو. نہیں تو واہ مانگے واہ. میری کھال نہ پوچھو اور ہاں سکہ اسی کا چلتا ہے کھوٹا ہو یا کھرا. اچھا. سکہ اسی کا چلتا ہے کھوٹا ہو یا کھرا. جس کی تجوریوں ہے بھرا مال نہ پوچھو. نہ پوچھو. سچی بات. جس کی سچی بات. تجوریوں واہ ہے واہ واہ. بھرا مال نہ نہ پوچھو. پوچھو. اور واہ واہ عرض واہ. کیا ہے سر مقطع ہے شعر کے کر دیکھی سب مشقتیں غربت نہ ہوئی کم. واہ. کر دیکھی سب مشقتیں غیرت نہ ہوئی کم. مہنگائی سے ہے سب کا برا حال نہ پوچھو. نہ پوچھو. اس سے ہے سب کا برا حال نہ جگہ ہے پوچھو. یہ. اور مقطع عرض کیے دیتا ہوں کہ عرشی وہ نظر پھیر خاموشی سے چل دیا. عرشی وہ نظر پھیر خاموشی سے چل دیا. روتا ہوں روز تاب سحر حال نہ پوچھو. روتا ہوں روز تاب سحر حال نہ پوچھو اور تم بے رخی سے یوں تو میرا حال نہ پوچھو اور کٹتے ہیں کیسے غم کے ماہو سال نہ پوچھو. آپ کی خوبصورت سماعتوں کا بہت شکریہ. بڑی بہت اچھی غزل تھی. یہ تھی جناب ابراہیم ارشد صاحب. ان کا حال بھی ہمارے پروگرام جیسا ہے. وہ فرما رہے تھے کہ جس کو ملا عروج مجھے چھوڑتا گیا.
बहुत उम्दा निजामत है माशाल्लाह आपकी। माशाल्लाह। हाँ जिसको मिला वाह, वो मुझे वाह। छोड़ता गया, जिन पर लुटाया हमने सदा माल, न पूछो। ना पूछो। रहीम साहब, मेरा गम भी आप जैसा है, अल्लाह हमें खुश रखे जी। मैं जनाब अपने भाई आमीन। अल्लाह काविश काजमी साहब बहुत काविश के साथ कलाम लिखते हैं, खूबसूरत माशाल्लाह। कलाम, कलामों के राइटर बहुत अच्छा काविश लिखते हैं काजमी साहब से माशाल्लाह। मुल्तमिस हूं कि तशरीफ लाएं और अपने कलाम से नवाजें ब्रदर। बहुत शुक्रिया मकबूल शाकिर भाई। मैं साहिब सदर की इजाजत से एक जी, गजल जी। पेश करूंगा। जी जी। अर्ज जी, किया जी। है कि राहे वफा पे चलने को तैयार हो तो लें, अच्छा, हाँ हाँ हाँ, जी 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 जी, राहे यारी तंगनी वफा चाहिए, पे चलने को तैयार हो तो तैयार लें, हो तो लें। हाँ, हम तुमसे पहले खुद से वफादार हो तो लें, वाह वाह। क्या वाह, बात वाह, तुमसे वाह, पहले क्या खुद से बात है, वफादार क्या हो बात तो लें। बहुत खूब काविश साहब, बहुत खूब, वाह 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 वाह। बहुत खूब। बहुत शुक्रिया जनाब। ये शेर देखिएगा, है दिल में दर्द आंख में आंसू तो लाइए, हाँ है हाँ, दिल में दर्द आंख में आंसू तो लाइए, असू तो लाई, हाँ कुछ कीजिए जरा सा अदाकार हो तो लें, है। हाँ हाँ वाह हाँ वाह वाह, कुछ हाँ वाह हाँ, वाह अच्छा। वाह जरा वाह। सा अदाकार हो तो लें। और ये शेर देखिएगा, किसने कहा था हमसे मरासिम बढ़ाइए, अच्छा। किसने हाँ, कहा था हमसे मरासिम बढ़ाइए, इस दिल में रहने के मगर हकदार हो तो लें, क्या हाँ, बात वाह, वाह, क्या है, अच्छा बात है, कह क्या रहे हैं, लहजा, बहुत अच्छा क्या कह रहे हैं लहजा काविश भाई, जनाब, क्या बहुत तो लहजा। लें। वाह वाह क्या बात और है काजी साहब, माशाल्लाह। इस शेर पे आप अहबाब की तवज्जो चाहूंगा खास, कि लानत यजीदियत पे बड़े शौक से करें, हाँ जी। हाँ, लानत यजीदियत पे बड़े शौक से करें, दिल से हुसैनियत के तरफदार हो तो लें, वाह वाह वाह। या वाह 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 वाह। दिल से बहुत उम्दा, हुसैनियत बहुत के उम्दा। तरफदार हो तो लें। वाह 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 अच्छा वाह, कहा, मोहब्बत अच्छा के कहा। असर है भाई, बहुत वाह, शुक्रिया वाह, जनाब, बहुत शुक्रिया जनाब। और ये मुलाजा कीजिएगा, बहुत हर खूब। दूसरे पे उंगली उठाने लगे हैं आप, हम्म। हर दूसरे पे हम्म। उंगली उठाने लगे हैं आप, पहले जनाब साहिब किरदार हो तो लें, वाह वाह वाह। हाय, क्या हाय, बात हाय, है, हाय। पहले क्या बात जनाब क्या बात साहिब है। किरदार हो तो लें। जी बहुत और उम्दा निभाया आपने भाई, वाह वाह वाह। बहुत शुक्रिया जनाब। और बहुत ये खूब, देखिएगा, बहुत उस खूब। शोख ने बुलाया है, उस शोख ने हाँ, बुलाया है, मिलने तो जाएंगे, अच्छा। उस हाँ, हाँ, शोख ने बिल्कुल बुलाया है, बिल्कुल मिलने तो जाएंगे, पहले जाना जरा सा चाहिए। इश्क, पहले जरा सा इश्क के बीमार हो तो लें, ओए होए। सही बात, हाँ, सही पहले बात, जरा सा सही बात। इश्क के बीमार हो तो लें। हाँ और हाँ, मक्ता पहले देखिएगा जरा सा इश्क में बीमार हो तो ले, वाह वाह वाह, जी, क्या और मक्ता कहना है। मुलाजा कीजिएगा क्या आप बात, अहबाब, क्या बात। कि काविश काविश वो पूछते हैं पता, क्या हाँ बताएं हाँ हम, हाँ हाँ काविश वो हाँ, पूछते हैं पता, क्या बताएं हम, मरने के है, बाद हम भी जमींदार हो तो लें, है, मरने के है, बाद हम भी जमींदार हो तो बहुत लें। वाह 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 है, वाह वाह। है, क्या बात है। राहे भाई वफा बड़ी पे बड़ी चल, हकीकत राहे बयान करते हैं, बड़ी आसानी। बहुत हाँ शुक्रिया, हाँ हाँ, बहुत शुक्रिया। राहे वफा पे चलने को तैयार हो तो लें, हम तुमसे पहले हाँ, खुद से वफादार हो तो लें। तो ले, बड़ी हाँ हाँ, बहुत खूब, बहुत खूब। बहुत बहुत खूब, बहुत बहुत खूब, बहुत बहुत खूब शुक्रिया। जनाब, क्या बात, क्या जनाब, आपने देखा जनाब, एक बार तो जनाब रौनक भर जाती है प्रोग्राम में जनाब। माशाल्लाह माशाल्लाह। जनाब का उसका ध्यान दिया, हाँ जी। माशाल्लाह, खूबसूरत लहजा है उनका अपना जनाब। जनाब सदर की इजाजत से मैं भी अपनी गजल के चंद अशआर सुनाना चाहूंगा जी। जी जी जरूर। जनाब जनाब अदा कीजिए, और अदा कीजिए। अर्ज किया है कि मुझे महबूब ने धोखे से टाला है, हाँ हाँ माशाल्लाह। हाँ क्या हाँ, बात। मुझे मुझे महबूब ने महबूब धोखे से टाला है, यूं लगता ताला है है, मेरी मेरी किस्मत पे ताला है। अच्छा। वाह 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 यूं लगता वाह। है मेरी किस्मत पे ताला है, वाह वाह वाह, मुझे महबूब ने धोखे से टाला है, यूं लगता ताला है है, मेरी किस्मत पे ताला है। ताला है। और देखिए जनाब के मोहब्बत बेवफा से की यूं किस्मत हम्म को, हम्म, मोहब्बत बेवफा से की यूं किस्मत को, मुसीबत में बजाते खुद ही डाला है। हाय हाँ, हाय, अच्छा अच्छा, क्या मुसीबत बात में बजाते खुद ही डाला है, वाह वाह डाला वाह। है। है। हाँ, और देखिए जनाब के कई एक हैं जो तलबों पर इन्हें छोड़ो, हम्म, वाह, कई एक हैं जो तलबों पर इन्हें छोड़ो,
इधर देखो मेरे दिल पर भी छाला है। अच्छा हाय वाह वाह बहुत बढ़िया, इधर बहुत देखो मथुरा मेरे देखिए दिल ना पर कि भी छाला। बहुत बदनाम कर डाला सरे उल्फत, बहुत वाह। बदनाम कर डाला सरे उल्फत, नहीं चाहा तो काहे को उछाला है। है। वाह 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 वाह, बहुत खूब। बहुत अच्छे। नहीं चाह तो काहे को उछाला है। वाह। काहे को उछाला है। और शेर देखिए जनाब के मही नुक्ते रवां बहरे फसाहत भी, मही नुक्ते रवां बहरे फसाहत भी, सदा ताजा तेरा हर शेर आला है। वाह और वाह वाह वाह। जबर जहां साहबा शेर देखिएगा कि चले जाते हो, आपने गुलशन की बात की थी ना, दर्पण गुलशन छन, तो कहा है कि जनाब चले जाते हो गुलशन में अकेले तुम, चले जाते हो गुलशन में गुलशन अकेले में तुम, अकेले तुम। गुलों से दोस्ती और बाला बाला है। अच्छा और बाला बाला है। वाह बाला बाला वाह वाह। चले जाते हो गुलशन में अकेले तुम, गुलों से दोस्ती और बाला बाला है। बाला है। वाह वाह वाह। तेरे दिल से अदावत हर निकालेंगे, तेरे दिल से तेरे जैसे अदावत अदावत हर निकालेंगे, जरा समझो फरीजा अब संभाला है। अच्छा वाह वाह। फरीजा अब भाई, संभाला है। बहुत- वाह वाह। शेर क्या देखिए कि कहने, मेरी क्या कहने। चाय पियोगे तुम तो जानोगे, हाय, मेरी हाय, चाय हाय। पियोगे तुम तो जानोगे, नहीं है कप सिकंदर का प्याला है। हाय हाय हाय, हाय। वाह वाह। नहीं है कप सिकंदर का प्याला है। वाह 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 प्याला है। वाह वाह बहुत वाह। और वाह। छुपाए अब ना छुपता ही नहीं, छुपाए अब ये छुपता ही नहीं हरगिज, छुपाए अब ये छुपता ही नहीं हरगिज, निराला रोग जिसको दिल में पाला है। पाला है। वाह वाह, कहने, वाह, क्या वाह। कहने। और जनाब वाह, और मक्ता जनाब देखिएगा कि जनाब अभी मकबूल शाकिर है 63 का, अच्छा हाय, हाय। हाँ हाँ हाँ। मकबूल शाकिर है तेरे घर का। अभी मकबूल शाकिर है 63 का, मगर उल्फत किसी से 200 साला है। ओए होए वाह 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 वाह। क्या बात। वही वाह बड़ा अच्छा वही शेर वाह। है। बहुत वाह बहुत वाह वाह। 200 साल है। बहुत उनका अभी मोहतरम। 200 मकबूल साला है। शाकिर है 63 का, मगर उल्फत किसी से 200 साला है। मुझे क्या बात। मुझे महबूब ने धोखे से टाला है, यूं लगता वाह। है मेरी किस्मत पे ताला है। ताला है। वाह, बहुत वाह। क्या अच्छा है जी, बात है, अच्छा है क्या जी। बात। वाह। कितने ये सारे खुदा नए न करे इम्कानात किस्मत में के ताला साथ रहे मुरस्सा किस्मत में। गजल के, ये कितने सारे नए इम्कानात मैं ये सोचता रहा वाह। पूरी गजल के दौरान। बहुत उम्दा, माशाल्लाह, सलामत रहिए, सलामत रहिए। जज़ाकल्लाह। ये लखड़ी अंदाज जनाब, की हम थी माशाल्लाह। आज चूंकि बड़ी तादाद अगरचे मुख्तसर है लेकिन मुशायरा मजेदार है, तो एक और दौर चलाते हैं जनाब। इस दौर का पहला जाम हम देते हैं जनाब डॉक्टर मकबूल मंजर साहब को कि तशरीफ लाएं और अपने कलाम से नवाजें। दूसरे बहुत दौर शुक्रिया। का वाह वाह। जी जी बहुत शुक्रिया। दूसरे दौर का पहला जाम। पहला जाम। चलिए वाह। बहुत शुक्रिया। तो जाम पर एक शेर याद आ गया। जी बादा शराब खुम्र नशा जाम रख दिया, वाह वाह। इसने तुम्हारी आंखों का ये नाम रख दिया। अच्छा है जी, बहुत वाह, खूब। वाह। हो जाए। वाह वाह। बहुत फिर खूब। अदा कीजिए, फिर अदा कीजिए, बाबा। एक बार और कहिए। बाबा वाह, वाह, वाह। शराब खुम्र नशा जाम रख दिया, इसने तुम्हारी आंखों का ये नाम रख दिया। क्या अंदाज है, बहुत खूबसूरत चौथा, बहुत कमाल, मजा आ गया। बहुत शुक्रिया बहुत शुक्रिया। किसने तुम्हारी आंखों का ये नाम रख दिया। वाह वाह। चलिए चलिए ये गजल पेश नहीं करूंगा, फिर किसी और दिन, लेकिन गजल पेश कर रहा हूं। इसका मतलब क्या है कि चेहरे पे कुलफतों का असर देखते नहीं, चेहरे पे कुलफतों का असर देखते देखते नहीं, साहब के दिल में साफ है डर,
دیکھتے نہیں دیکھتے نہیں صاحب صاحب کے دل میں صاف ہے ڈر دیکھتے نہیں یہ شعر دیکھیے ہے دھوپ دھوپ زندگی سایہ ہے گرم گرم دھوپ دھوپ کیا زندگی بات کیا بات سایہ ہے گرم گرم درپیش ہے کٹھن یہ سفر دیکھتے نہیں دیکھتے نہیں درپیش ہے کٹھن یہ سفر کیا بات ہے کیا بات ہے دھوپ دھوپ زندگی سایہ ہے گرم گرم کیا درپیش بات ہے کٹھن یہ سفر دیکھتے نہیں پھر عرض کیا ہے غرقاب ہو نہ جائے کہیں کشتی حیات غرقاب ہو نہ جائے کہیں کشتی حیات ساحل تک آ گیا ہے بھور دیکھتے نہیں دیکھتے نہیں ساحل تک آ گیا ہے بھور دیکھتے نہیں شعر ہے کہ دورے خزاں جو آیا پرندے بھی اڑ گئے دورے خزاں جو آیا پرندے بھی اڑ گئے تنہا ہی رہ گیا ہے شجر دیکھتے نہیں دیکھتے نہیں تنہا ہی رہ گیا ہے شجر دیکھتے نہیں عام طور سے بچے اپنے باپ کے ساتھ ایسا کرتے ہیں اسی اشتہارے میں کہا ہے دورے خزاں جو آیا پرندے بھی اڑ گئے تنہا ہی رہ گیا ہے شجر دیکھتے نہیں کیا بات شعر ہے ہے کیا کہ بات لینے کو سانس جائے سکوکا لینے کو سانس جائے سکوکا کہاں کوئی لینے کو سانس جائے سکوکا کہاں کوئی ہر سو دھواں کا ہے اثر دیکھتے نہیں دیکھتے ہر دھواں کا ہے اثر دیکھتے نہیں اور یہ شعر دیکھیے کہ جانے وہ کس خیال میں گم ہو گئے ہیں آج جانے وہ کس خیال میں گم ہو گئے ہیں آج میری طرف اٹھا کے نظر دیکھتے دیکھتے نہیں جانے وہ کس خیال میں گم ہو گئے ہیں آج میری کیا طرف بات اٹھا کے نظر دیکھتے نہیں شعر ہے کہ انصاف کیا کریں گے وہ ناقص کسی کے ساتھ صاف کیا کریں گے وہ ناقص کسی کے ساتھ فنکار کا جو دست ہنر دیکھتے نہیں دیکھتے نہیں فنکار کا جو دست ہنر دیکھتے نہیں اور آخری شعر ہے کہ خاموش ہے زبان تو آنکھیں ہیں لال لال خاموش ہے تو آنکھیں ہیں لال لال چہرے پہ فیض کا ہے اثر دیکھتے نہیں دیکھتے نہیں کیا چہرے بات پہ ہے فیض کا ہے اثر دیکھتے نہیں اور مقطع پیش کر رہا ہوں کہ منظر سخن میں یوں ہی نہ آیا ہے رنگ سرخ منظر سخن میں یوں ہی نہ آیا ہے رنگ سرخ برسوں کیا خون جگر دیکھتے نہیں دیکھتے نہیں برسوں کیا ہے خون جگر دیکھتے نہیں چہرے پہ کلفتوں کا اثر دیکھتے نہیں صاحب کے دل میں صاف ہے ڈر دیکھتے نہیں دیکھتے نہیں صاحب کے دل میں صاف ہے ڈر بہت شکریہ نوازش دیکھتے بہت جی شکریہ بہت بہت اعلیٰ بہت اعلیٰ دوسرے دور میں تعداد بڑھ گئی ہے ماشاء اللہ جی ماشاء اللہ ہم ان کو شامل کرتے ہیں پھر دیکھتے ہیں کہ سب کو دوسرا جام ملتا ہے کہ نہیں جی تو جی ٹھیک ہے جی حافظ عبدالغفار باجوہ صاحب تشریف لائے ہیں ہم انہیں خوش آمدید کہتے ہیں اور گلہ بھی کرتے ہیں کہ ہم نے ضرورت کے تحت دوستوں کی ضرورت کے تحت 8 سے 8:30 ٹائم کیا تھا اور پھر بھی وہی انداز بے وفائی ہے یہ مشاہرہ آپ کا ہے وقت پہ تشریف لایا کریں جناب حافظ عبدالغفار صاحب سے بات گزارش ہے تشریف لائیں اور اپنے کلام سے نوازیں دی بہت شکریہ جی بہت شکریہ ورحمۃ اللہ وبرکاتہ وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ جی سابق صدر کی اجازت سے اردو نعت کے اشعار پیش کروں گا مطلع پیش کر رہا ہوں کہ مدحت دافع عالم مجھے کافی ہے
مدحت دافع عالم مجھے کافی ہے، ان کی جانب سے یہ انعام مجھے کافی ہے۔ بہت شکریہ۔ ان کی جانب سے یہ انعام مجھے کافی ہے، میں رہوں شام و سحر مدحت آقا میں مگن۔ ماشاء اللہ، سبحان اللہ۔ آمین آمین۔ میں مگن، زندگی میں یہی ایک کام مجھے کافی ہے۔ بہت خوب بہت خوب۔ میں رہوں شام و سحر مدحت آقا میں مگن، زندگی میں یہی ایک کام مجھے کافی ہے۔ اور شعر ہے کہ میں سرے حشر اٹھوں ان کے ثنا خانوں میں، میں سرے حشر اٹھوں ان کے ثنا خانوں میں، میری بخشش کو یہ اکرام مجھے کافی ہے۔ میری بخشش کو یہ اکرام مجھے کافی ہے۔ اور آپ کے دستے مبارک سے شاہ حشر کے دن، آپ کے دستے مبارک سے شاہ حشر کے دن، آب کوثر کا بس ایک جام مجھے کافی ہے۔ بہت شکریہ۔ آپ کے دستے مبارک سے شاہ حشر کے دن، آب کوثر کا بس ایک جام مجھے کافی ہے۔ اور ایک اور شعر دیکھیے گا کہ جتنی باقی ہے مدینے میں بسر ہو جائے، جتنی باقی ہے مدینے میں بسر ہو جائے، تب یہ کہتا ہوں کہ ایک شام مجھے کافی ہے۔ بہت شکریہ۔ جتنی مدینے میں بسر ہو جائے، اب یہ کہتا ہوں کہ ایک شام مجھے کافی ہے۔ اور لگتا میں طلبگار نہیں نظم و غزل کا واجد، میں طلبگار نہیں نظم و غزل کا واجد، ان کی نعتوں کا ہی الہام مجھے کافی ہے۔ میں طلبگار نہیں نظم و غزل کا واجد، ان کی نعتوں کا ہی الہام مجھے کافی ہے۔ مدحت دافع عالم مجھے کافی ہے، ان کی جانب سے یہ انعام مجھے کافی ہے۔ سبحان اللہ۔ بہت شکریہ۔ ایک اور شعر آپ احباب کی نظر، اب آپ فیصلہ کریں گے، وہ پتہ نہیں حمد کا ہے غزل کا ہے نظم کا ہے، برحال ایک شعر ہوا تو آپ کی نظر کرتا ہوں کہ رب کو اپنی جانب مائل دیکھا ہے، رب کو اپنی جانب مائل دیکھا ہے، دروازے پہ سائل دیکھا ہے۔ دوسرا مسئلہ صحیح نہیں ذرا۔ جی میں ویٹ کرتا ہوں کہ رب کو اپنی جانب مائل دیکھا ہے، اپنے دروازے پہ سائل دیکھا ہے۔ واہ واہ واہ، بہت شکریہ بہت شکریہ۔ رب کو ویسے سائل آپ یہاں پیش کر رہے ہیں، ٹھیک نہیں ہے جی
जी रब तशरीफ को लाई मायल हैं। देखा है जो साइल हैसियत साइल आप पेश कर रहे हैं रब को, वो बेहतर नहीं समझ में आ रहा है। वैसे एक और बात के, क्या इल्हाम का सिलसिला है बाकी? मकबूल जी साहब मुझे जी वहां तक तो मैं कुछ हद तक, हाँ नहीं आपका सवाल सही है, लेकिन ये आखिरी वाला शेर जो है ना वो आप हटा दीजिए। नहीं, साइल अच्छा, बहैसियत साइल आप रब को देख रहे हैं, वो ठीक नहीं। रब साइल नहीं हो तो देने वाला है, रब अच्छा हर चलो, चीज पर कादिर चलो है। सर, ये फोन पे रब्ता कर लेंगे अब्दुल गफ्फार साहब, मुझसे भी आपसे भी। तो नूर जहां साहबा तशरीफ लाई हैं, खूब मुंतजिम है, जी अच्छी माहिर तालीम है और बहुत अच्छी शायरा हैं। हम उनसे गुजारिश करते हैं कि बिल्कुल तशरीफ लाएं और अपने कलाम से नवाजें बेशक, नूर जहां माशाअल्लाह। साहबा, बहुत शुक्रिया। आइए नूर जहां साहिबा। यानी नूर जमशेदपुरी साहबा। जी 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 जी, ये जमशेदपुर कहते हैं तो मेरा थोड़ा सा हौसला बढ़ता है, इसलिए कि झारखंड से वो ताल्लुक कैसे? नहीं है। पड़ोसी है मैं वो। भी झारखंड का हूँ, अच्छा मैं भी अच्छा, झारखंड का हूँ, ये भी झारखंड से है। जी जी बिल्कुल बिल्कुल। रस्म सलाम पहले अदा करना है मुझे, रस्म सलाम पहले अदा करना है मुझे, फिर इसके बाद पेश करूंगी कोई कलाम, फिर हाँ, उसके अरे बाद क्या पेश करूंगी कोई कलाम। कलाम, बहुत वाह। शुक्रिया। अगर सदर महफिल की इजाजत हो तो चंद एक मुतफर्रिक अशार पेश कर दूं, उसके बाद फिर एक गजल पेश कर दूं। जी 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 बता जी, दीजिए। एक शेर ये है कि ये जो खड़ी हैं आसमां छूती इमारतें, ये जो खड़ी हैं आसमां छूती इमारतें, दुख दर्द बांटते थे जो आंगन को खा गई। बहुत क्या बात है, जो क्या बात। आंगन को खा गए। क्या बात है, सच क्या कहा, नूर सच जहां, कहा, बहुत बहुत खूब, हाँ, बहुत खूब आइडिया है, सच बहुत कहा। बहुत अच्छा मजमून है। जी बहुत शुक्रिया बहुत शुक्रिया। ये जो खड़ी हैं आसमां छूती इमारतें, दुख दर्द बांटते थे जो आंगन को खा गई। वाह अच्छी बात है, अब आंगन नहीं रहते, आंगन नहीं होते। जी जब आंगन वाह का। वाह। हम्म। और ये देखें कि उसने बढ़ाई दूरियां जब पहले बज्म में, उसने बढ़ाई दूरियां जब पहले बज्म में, हम पर भी फिर तो फासले लाजिम से हो गए, हम पर भी फासले लाजिम से हो गए। और ये शेर है कि हिस्से में इतनी आई मेरे जिम्मेदारियां, अस्सलाम वालेकुम। इतनी आई मेरे माशाअल्लाह, सबके लेकर जिम्मेदारियां, तो हवा खिला गुजरी रहे हैं। अपनी उम्र निभाते हुए उन्हें, क्या गुजरी कहना, वाह वाह निभाते वाह हुए। वाह, जी क्या बहुत सबको जो अच्छा है। कहा। जी बहुत शुक्रिया। और ये गजल का मतलब पेश खिदमत है कि अगर वो भी हमको कभी याद करते, अगर वो भी हमको कभी याद करते, एक तरह ही मुशायरे में एक मिसरा तरह दिया गया था तो उस पर ये गजल हुई थी। तो अगर वो भी हमको कभी याद करते तो हरगिज ना हम उनको नाशाद करते, तो हरगिज क्या कहना, उनको नाशाद करते। और हिलाता ना कोई अगर प्यार की हम, हिलाता ना कोई अगर प्यार की हम, शुरू से ही मजबूत बुनियाद करते, शुरू से ही मजबूत बुनियाद करते। जी बहुत शुक्रिया। कोई तोड़ पाता भला कैसे हमको, कोई तोड़ पाता भला कैसे हमको, अगर हम इरादों को औलाद करते, अगर हम इरादों को औलाद करते। और ये शेर देखें कि नहीं कोई दूजा जमाने में दाता, नहीं कोई दूजा जमाने में दाता, तो कैसे न रब से ही फरियाद करते, तो कैसे से ही फरियाद करते। और ये शेर है कि बदल जाते हालात अपने भी एक दिन, बदल जाते हालात अपने भी एक दिन, गरीबों की दिल से जो इमदाद करते, गरीबों की इमदाद करते। बहुत अच्छे। ये उजड़ी सी वीरान बस्ती को दिल की, ये उजड़ी सी वीरान बस्ती को दिल की, तमन्ना थी हम फिर से आबाद करते, तमन्ना क्या से बात, आबाद करते। और आबाद ये करते। और ये शेर खुसूसी तवज्जो चाहेगा, जरा दिल थाम के सुनिएगा कि कज़ा उनको मोहलत अगर और देती, कज़ा उनको मोहलत अगर और देती, मुकम्मल बेगम की तादाद करते,
मुकम्मल बेगम की याद करते, तादाद करते। अगर और देती मुकम्मल वो बेगम की तादाद करते। और ये शेर के गुलामी भी होती अभी तक वतन पर, गुलामी भी होती अभी तक वतन पर, निछावर अगर जाना अजदाद करते, निछावर अगर जाना अजदाद करते। और ये के अलावा खुदा के किसी और से अब, अलावा खुदा के किसी और से अब, मुझे शर्म आती है फरियाद करते। क्या मुझे बात शर्म आती है फरियाद बहुत करते। अच्छे, बहुत अच्छे। बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया। जी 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 कुछ कहना चाह रहे थे आप? जी, मैं आपने कहा ना दिल थाम के सुनिएगा, तो आपने मोहलत नहीं दी दिल थामने के जी। मुझसे शेर है कि नहीं साथ मिलता मुझे नूर का तो, नहीं साथ मिलता मुझे नूर का तो, सुखन का जहां कैसे शमशाद करते, सुखन का करते, शमशाद करते। वाह वाह शमशाद करते तो हरगिज ना हम उनको नाशाद करते। बहुत शुक्रिया, बड़ी बहुत खूब। तो नूर जमशेदपुरी से वह तशरीफ लाई, तो हमने उन्हें बहन होने के नाते फौरन उनकी इस्तकबाल के तौर पर उन्हें मौका दिया। मैं जनाब दूसरे दौर का आगाज हो गया था। जनाब काविश काज़मी साहब से मुल्तमस हूं कि तशरीफ लाएं और दूसरे दौर का दूसरा जाम हाजिर है जनाब। काविश काज़मी जनाब साहब बहुत शुक्रिया मकबूल भाई। साहिब सदर की इजाजत से एक गजल पेश करूंगा। अर्ज किया है कि चैन से जी नहीं पाया तो खुदा याद आया। क्या चैन से जी नहीं पाया तो खुदा याद आया, जब भी दुनिया ने सताया तो खुदा याद आया। क्या बात है। जब भी दुनिया ने सताया तो खुदा याद आया। और ये शेर देखिएगा, बड़ी इनायत, बहुत शुक्रिया। ये शेर मुलाजा कीजिएगा। इब्ने आदम हूँ वो जन्नत से निकाले भी गए, इब्ने आदम वो जन्नत से निकाले भी गए, तूने नजरों से गिराया तो खुदा याद आया, तूने नजरों से गिराया तो खुदा याद आया। और बहुत शुक्रिया। और ये शेर मुलाजा कीजिएगा। आशियां सबकी तमन्ना है मगर क्या कीजिए, आशियां सबकी तमन्ना है मगर क्या कीजिए, मैंने तिनकों को जमाया तो खुदा याद आया। क्या बात है, क्या बात। मैंने तिनकों को जमाया तो खुदा याद आया। और ये देखिएगा, जिसके होंठों पे मैं मुस्कान सजाता ही रहा, जिसके होंठों पे मैं मुस्कान सजाता ही रहा, उसने जब मुझको रुलाया तो खुदा याद आया। क्या बात है, बहुत अच्छा कह दिया। जब मुझको रुलाया तो खुदा याद आया। बहुत शुक्रिया जनाब। और ये देखिएगा, खुश्क पत्तों को बिखरने से बचाता ही रहा, खुश्क पत्तों को बिखरने से बचाता ही रहा, जब हवाओं ने उड़ाया तो खुदा याद आया, जब हवाओं ने उड़ाया तो खुदा याद आया। बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया जनाब। और घर की चाहत में ही सहरा में गुजारे बरसों, मैं 20 साल दुबई में मुलाजमत करता रहा हूं, तो 20 साल घर से दूर रहा हूं, तो घर की चाहत में ही सहरा में गुजारे बरसों, घर को जब लौट के आया तो खुदा याद आया, घर को लौट के आया तो खुदा याद आया। और मक्ता देखिएगा, तुमको गैरों से शिकायत है सुनो काविश जी, तुमको गैरों से शिकायत है सुनो काविश जी, हमको अपनों ने सताया तो खुदा याद आया। काविश साहब ने कहा तो मुझे भी याद आया कि हमने भी 20 साल यहाँ मुकम्मल कर लिए हैं घर से दूर। बहुत अच्छे। चैन से जी नहीं पाया तो खुदा याद आया, जब भी दुनिया ने सताया तो खुदा याद आया। क्या बात है, बहुत अच्छा। हमने बर वक्त बुलाया, वो नहीं आया तो खुदा याद आया। फिल्मदी हो रहे हैं जी। मैं जनाब ज़हीर अरशद साहब से मुल्तमस हूं कि तशरीफ लाएं और अपने कलाम से नवाजें। जनाब ज़हीर अरशद साहब। बहुत शुक्रिया जनाब सदर की इजाजत से। और जनाब सदर ने तस्करा किया था कि जो कुछ आजकल वालिदैन के साथ हो रहा है, तो पहले 2 शेर उस तनाजुर में अर्ज किए देता हूं कि
कि जो आरा लेके शजर काटने को आया है, ये शजर मतलब है जो आरा लेके शजर शजर काटने को आया है, उसी के साए में बैठा है, ये कमाल नहीं। बहुत आला, उसी के बहुत साए आला, में बैठा है, ये कमाल ये नहीं। कमाल नहीं। और ये वाह वाह वाह, ये बूढ़ा बाप तेरी हर खुशी का जामिन था। वाह, बूढ़ा बाप तेरी हर खुशी का जामिन था, तुझे क्यों उसकी परेशानी का ख्याल नहीं। ख्याल नहीं। वाह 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 वाह, क्या कहने, क्या कहने। अब इजाजत चाहूंगा कि एक ताजा गजल, बिल्कुल ये भी ताजा गजल है, जी जनाब अदा आपकी कीजिए, समाअतों अदा की नजर कीजिए। करता हूं कि मोहब्बत गम के पारों में बटी है, मोहब्बत गम के पारों में बटी है, पारों में बटी तासुब है। खून पसीने से अटी है, आए है, तासुब आए है, खून पसीने से अटी है। और अटी है। काबिश भाई सुनिए, वो जो ईसारो उल्फत का अमी था, वो जो ईसारो उल्फत का अमी था, तो गर्दन पहले उसी की कटी है। वाह वाह वो जो वाह वाह ईसारो वाह उल्फत वाह का वाह अमी था, तो गर्दन पहले उसकी ही कटी है। और हमें मालूम है अंजाम उल्फत, हमें मालूम है अंजाम उल्फत, मगर फितरत हमारी अंजाम चटपटी है। उल्फत। वाह, मगर जी, फितरत जरा हमारी हाय चटपटी है। हाय हाय, बहुत अच्छा, जहीर साहब करो। चटपटी है। वाह वाह वाह, ये हमें फिर से हमें पढ़िए, एक बार फिर मालूम से है पढ़िए। वाह वाह, अंजाम उल्फत, हमें मालूम है अंजाम उल्फत, मगर फितरत हमारी चटपटी है। और सबक चटपटी है। चाहत का वाह जो वाह देता था मुझको, सबक चाहत का जो देता था मुझको, देता अब उसके लहजे से नफरत घटी है। घटी अब है। उसके वाह लहजे वाह से वाह, नफरत उसके लहजे से नफरत घटी है। घटी है। और गुजर जाता है दिन तो रोते धोते, गुजर जाता है दिन तो गुजर जाता है दिन रोते तो धोते। रोते धोते, शबे हिजरा भी आहों में कटी है। क्या बात है, है। है। शबे हिजरा भी आहों में कटी आहों है, में घटी। जहां पे शादियाने बज रहे हैं, जहां पे शादियाने बज रहे शादियान हैं, बज रहे हैं, वहीं पर जिंदगी मेरी डटी है। क्या बात है। है, वहीं पे जिंदगी मेरी डटी है। वहीं पर जिंदगी मेरी डटी है। और डटी है। वाह वाह वाह, उसी की मुंतजिर आंखें हैं अर्शी, उसी की मुंतजिर आंखें हैं अर्शी, जो खिड़की से मुझे तकते हटी है। क्या बात है। तकते हटी है। वाह वाह वाह, उसी की मुंतजिर आंखें हैं अर्शी, जो खिड़की से मुझे तकते हटी है। और हटी मोहब्बत है। गम के पारों में, मोहब्बत गम के पारों में बटी है, बटी है। तासुब पसीने से हटी है। हटी है। वाह वाह वाह, अच्छा है जी, बहुत अच्छा, बहुत अच्छा, खूबसूरत समातों का बहुत शुक्रिया। बहुत शानदार कलाम। बहुत खूबसूरत कलाम जी, बहुत खूबसूरत कलाम। मैं जनाब साहिब सदर की इजाजत से एक कलाम खुसूसन डॉक्टर बेग बिलाल साहब की खिदमत में सुनाना चाहूंगा जनाब। जनाब बता कीजिए, अदा कीजिए। डॉक्टर वसी बेग बिलाल साहब के लिए कलाम जनाब के। उसने ख्वाब दिखा के लूटा, उसने ख्वाब दिखा के लूटा, मेरी नींद चुरा के लूटा। उसने ख्वाब दिखा के लूटा, मेरी नींद चुरा के लूटा, मेरे राज से वाकिफ था वो, मेरे राज से वाकिफ था वो, अपना राज छुपा के लूटा। क्या बात है। क्या बहुत अच्छे, बहुत अच्छे, बहुत अच्छे। मेरे राज से वाकिफ था वो, अपना राज छुपा के लूटा। दूरी हमें नहीं थी हरगिज, दूरी हमें नहीं थी हरगिज, उसने पास बिठा के लूटा। पास बिठा के लूटा। और आंखों से था वो कातिल लगता,
آنکھوں سے تھا وہ قاتل لگتا سرما خوب لگا کے لوٹا. شیر دیکھیے شیر کا جواب نہیں. میں کھانے کا تھا رستہ پوچھا میں کھانے کا تھا رستہ پوچھا اس نے دید کرا کے لوٹا. کیا بات کیا ہے. بات ہے، کیا بات ہے. کیا کہنے بابا. کچھ انکار نہیں تھا ہم کو کچھ انکار نہیں تھا ہم کو پھر بھی خوب ستا کے لوٹا. صدا واہ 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 واہ. بھائی مقبول بھائی بہت اور اچھے. مخلص ہم تھے بظاہر وہ بھی مخلص ہم تھے بظاہر وہ بھی اچھا دوست بنا کے لوٹا. بنا کے لوٹا. واہ واہ. واہ واہ. اور جناب مفتی صاحب دیکھیے گا کہ جناب لوٹا ہاتھ بڑھا کے اس نے لوٹا ہاتھ بڑھا کے اس نے پھر ہے ہاتھ چھڑا کے لوٹا. کیا بات ہے. واہ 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 واہ. بہت اچھے واہ واہ واہ. لوٹا ہاتھ بڑھا کے دونوں اس نے پہلو بڑھا دی. پھر ہے ہاتھ چھڑا کے لوٹا. لٹنے والے نہیں تھے شاکر یا یوں کہہ لیں کہ لٹنے والا نہیں تھا شاکر. سمجھ آ جائے تاکہ لٹنے والا نہیں تھا شاکر اس نے اشک بہا کے لوٹا. کیا بات ہے، کیا بات ہے. واہ واہ واہ. واہ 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 واہ. میرے راز سے واقف تھا وہ اپنا راز چھپا کے لوٹا. اس نے خواب دکھا کے لوٹا میری نیند چرا کے لوٹا. بہت اچھے جناب. بہت عمدہ بہت عمدہ. ڈاکٹر وسیع بیگ بلال صاحب سے ملتمس ہوں کہ تشریف لائیں اور اپنے کلام سے نوازیں. ڈاکٹر وسیع بیگ صاحب وہ ہمیں داد دے رہے تھے میں دیکھ رہا تھا لیکن مائک ان کا بند تھا. جی ڈاکٹر وسیع بیگ بلال صاحب ابھی لگتا ہے وہ ڈاکٹر وسیع بیگ بلال صاحب موجود نہیں ہے. میرے خیال سے وہ موجود نہیں ہے شاید تبھی. اب سنا نہیں موجود ہیں روحانی طور پر موجود. السلام علیکم. وعلیکم السلام. وسیع مائک کھول لیجیے. آپ کا مائک بند ہے وسیع صاحب. آپ کا مائک بند ہے اوپن کر لیجیے. یہ بڑی دیر سے میں انہیں کہہ رہا ہوں جی. یہ بات تو میں کئی دیر سے کہہ رہا ہوں. ہاں جی ہم سید ایاز مفتی صاحب سے ملتمس ہیں کہ وہ تشریف لائیں اور اپنے کلام سے نوازیں. اور آپ نے میری مدد کرنی ہے کہ سخنور انٹرنیشنل کے مشاعرے کے لیے کچھ بہت پیارے دوست چاہیے جو وقت نکال سکیں بر وقت آ جایا کریں. پر مطلب باہمی لطف و کرم ہو. سخنور انٹرنیشنل کی آپ رونق بنیں آپ کی رونق انٹرنیشنل کریں. آپ بھی میرے ساتھ ایسے دوست تلاشنے میں میری مدد کریں. سید ایاز مفتی صاحب سے گزارش ہے تشریف لائیں اور اپنے کلام سے نوازیں. مائک آن کریں جناب. مقبول بھائی بہت معذرت چاہتا ہوں موبائل میرا ایک دم سے ہینگ کر گیا تھا تو میں ایاز مفتی صاحب کے جی جناب ٹھیک ہے. جی جناب ایاز مفتی صاحب آپ اپنا مائک آن کیجئے. یہ آن کر دیا سر میں نے. اچھا تو ایک غزل ہے ابھی تازہ کچھ کہی ہے تو یہ آپ کی نظر کر رہا ہوں کہ جان کر بھی کہ کچھ لوگ مارے گئے جان کر بھی کہ کچھ لوگ مارے گئے پھر بھی آنکھوں کے صدقے اتارے گئے. جان کر بھی کہ کچھ لوگ مارے گئے آنکھوں کے صدقے اتارے گئے. واہ واہ واہ. کیا بتاؤں چلن کشتی زیست کا وہ جو مارے گئے وہ کنارے گئے. کیا بتاؤں چلن کشتی زیست کا وہ جو مارے گئے وہ کنارے گئے. واہ واہ واہ. اور بے لباسی کا رکھا بھرم موت نے بے لباسی کا رکھا بھرم موت نے
वरना उरियां जमी पर उतारे गए। क्या बात है, क्या बात है। बेशक सच्ची बात है, सच्ची बात है। वाह वाह वाह। हे लिबासी का रखा भरम मौत ने, वरना उरियां जमी पर उतारे गए। उतारे गए। और देखते ही तेरी याद के चांद को, देखते ही तेरी याद के चांद को, जौक दर जौक आंखों में तारे गए। क्या बात है। देखते ही तेरी याद के चांद को, जौक दर जौक आंखों में तारे गए। मैं तो आंखों के रास्ते से दाखिल हुआ, मैं तो आंखों के रास्ते से दाखिल हुआ, आप दिल में मेरे किस सहारे गए। क्या बात है। मैं तो आंखों के रास्ते से दाखिल हुआ, आप दिल पर मेरे किस सहारे गए। किस सहारे गए। वाह। और शाकिर भाई शेर सुनीगा कि मैंने देखा कयामत को यूं बारहा, मैंने देखा कयामत को यूं बारहा, जब अचानक किसी घर के प्यारे गए। मैंने देखा कयामत को यूं बारहा, जब अचानक किसी घर के प्यारे गए। और जहाँ किसी की भी जाए तो नुकसान है, क्या कहने जहाँ किसी की भी जाए तो नुकसान है। वो तुम्हारे गए या हमारे गए। ये हमारे गए। अरे वाह वाह वाह। मुफ्ती साहब बहुत अच्छा कह रहे हैं। जहाँ किसी की भी जाए तो नुकसान है, वो तुम्हारे गए या हमारे गए। और एक अलविये की तरफ इशारा है कि लोग सड़कों पे निकले हैं ये पूछने, लोग सड़कों पे निकले हैं ये पूछने, उनके प्यारे हैं जिंदा या मारे। लोग सड़कों पे निकले हैं ये पूछने, बहुत जबरदस्त। उनके प्यारे हैं जिंदा या मारे गए। एक इदारे की तहरीस बढ़ती गई, एक अदारे की तहरीस बढ़ती गई, फिर इसी रो में सारे इदारे गए। क्या बात है, क्या बात है। एक अदारे की तहरीस बढ़ती गई, गहरा मुशाहिदा है, बहुत गहरा मुशाहिदा है। फिर इसी रो में सारे इदारे गए। नींद तक आपने शहर की छीन ली, नींद तक आपने शहर की छीन ली, ये गिला लेके उस घर कवारे गए, ये गिला लेके उस घर कवारे गए। और आखिरी शेर है कि उनके खुतबे ने शोहरत न पाई मगर, उनके खुतबे ने शोहरत न पाई मगर, वायरल मुफ्तियों के इशारे गए। उनके खुतबे ने शोहरत न पाई मगर, वायरल मुफ्तियों के इशारे गए। जानकर भी कि कुछ लोग मारे गए, फिर भी आंखों के सदके उतारे। वाह, बहुत बहुत अच्छे, बहुत अच्छे, बहुत अच्छा कहा मुफ्ती साहब, बहुत अच्छा कहा। मुफ्ती साहब खुश रहे, शादाबाद रहे, आप बहुत खूबसूरत लिखते हैं जी। मैं जनाब डॉक्टर एम वसी बेग बिलाल साहब से मुल्तमस हूँ, तशरीफ लाएं और अपने कलाम से नवाजें। डॉक्टर वसी बेग बिलाल साहब जी। माशाअल्लाह। ये भाई जी वसी भाई। एक शेर कल खत्म हो गए। बहुत अजीब है और फिर खुदा में रहता है, बहुत अजीम है, खौफे खुदा में रहता है। वो एक शख्स जो रहमत कदम में रहता है। इसी नशे में है या फिर अदा में रहता है,
مزاج دیکھو تو ہر دم ہوا میں رہتا ہے. مزاج دیکھو تو ہر دم ہوا میں رہتا ہے. اور یہ شعر بطور خاص دیکھیے کہا ہے کہ بکھر چکے ہوے کی اینٹ اینٹ مگر بکھر چکی ہے حویلی کی اینٹ اینٹ مگر وہ شخص آج بھی قید انا میں رہتا ہے. وہ شخص آج بھی قید انا میں رہتا ہے. بکھر چکی ہے حویلی کی اینٹ اینٹ مگر وہ شخص آج بھی قید انا میں رہتا ہے. اور یہ کہ میرے خیال کا طائر بہت ہی دانا ہے. میرے خیال کا طائر میرے خیال کا طائر بہت ہی دانا ہے. زمین چھوڑ کے ہر دم ہوا میں رہتا ہے. زمین چھوڑ کے ہر دم ہوا میں رہتا ہے. زمین چھوڑ کے ہر دم ہوا میں رہتا ہے. اور یہ حادثے میرا دوبارہ آتا ہو سر, یہ تھوڑا سا ڈسٹربنس کی نظر ہو گیا. آواز صاف نہیں آ رہی ہے. جی میرا خیال ہے انہوں نے کان میں لگایا ہوا ہے, اس وجہ سے شاید دشواری ہو رہی ہے. کیونکہ جب آپ موو کرتے ہیں نا, موو کرتے ہیں کان میں لگایا ہو تو وہ پھر آپ کی آواز ایسی آتی ہے. یہ ہاتھ سے کچھ سیکھا کے چرچے دیارے اس میں ہیں خطا سے ہے. شکور ہمیشہ اس سے بلال جو شخص ہر گھڑی راہ خدا میں رہتا ہے. جو شخص ہر گھڑی راہ خدا میں رہتا ہے. بہت شکریہ. بہت خوب جی. ڈاکٹر وسیم بیگ بلال صاحب, آپ کی آڈیو جو ہے اس کا معیار بہت اچھا نہیں تھا. میرے خیال میں نیٹ کا پرابلم تھا, آپ اسے چیک کر لیں گے نیٹ کا. اب دشکوب بلی صاحب کچھ سنانا چاہیں تو ٹھیک ہے, نہیں تو انتظامیہ کی ہدایت کے مطابق یہ مشاعرہ اختتام کی طرف جا رہا ہے. اب دشکور بلی صاحب کچھ سنانا چاہیں گے؟ جی جی حاضر جی سنائیں. جی یہ غزل کے چند شعر. جی بلی صاحب تھوڑا سا پیچھے ہو جائے تو آپ کا چہرہ پوری طرح واضح ہو جائے گا, ورنہ آپ کا آدھا چہرہ آ رہا ہے. ٹھیک ہے جی, شکریہ. تھوڑا سا پیچھے ہو جائے. اب ٹھیک ہے, تھوڑا سا ہلکا سا اور تھوڑا سا ہلکا سا اور پیچھے ہو جائے تو زیادہ بہتر ہو. جی اب صحیح ہے. چلو صدر کی اجازت سے. بیاں کسی سے کبھی اپنے دل کا حال نہ کر. بیاں کسی سے کبھی اپنے دل کا حال نہ کر. یہ امتحان ہے پیارے کوئی سوال نہ کر. بہت اچھا, کیا بات ہے, اچھا کہا. بیاں کسی سے کبھی اپنے دل کا حال نہ کر. یہ امتحان ہے پیارے کوئی سوال نہ کر. اور یہ زندگی کا سفر 4 دن کا لگتا ہے. یہ زندگی کا سفر 4 دن کا لگتا ہے. اندھیر پن سے خراب اس کا تو جمال نہ کر. کیا بات ہے,
क्या बात। शुक्रिया। कि जिंदगी का सफर 4 दिन का लगता है, अंधेरपन से खराब उसका तू जमाल न कर। और ये लोग जिस्म के टुकड़े भी बेच खाते हैं, ये जिस्म के टुकड़े भी बेच खाते हैं, संभाल रख ये जिगर और किसी का माल न कर। क्या बात, क्या बात। और मुफ्ती साहब के लिए ये जरा तवज्जो फरमाएं। खजान ने चाट लिए हैं बहार के मौसम, खजान ने चाट लिए हैं बहार के मौसम, जो बच गए जर उनको यूं बेहाल न कर। बहुत अच्छा है, बहुत अच्छा है, क्या खूब। खजान ने चाट लिए हैं बहार के मौसम, जो बच गए हैं शजर उनको यूं बेहाल न कर। बेहाल न कर। परस तो लगते हैं अक्ल से आरी, हवस परस तो लगते हैं अक्ल से आरी, न पूछ उनको यहाँ और तू मलाल न कर। बहुत अच्छा है। और जलाए रखना चिराग अपने दिल की महफिल का, जलाए रखना चिराग अपने दिल की महफिल का, या वहशतों के हवाले तू अपना हाल न कर। बहुत अच्छा है अली भाई जी, बहुत शुक्रिया। जलाए रखना चिराग अपने दिल की महफिल का, या वहशतों के हवाले तू अपना हाल न कर। और शेर सुनिए। समेट ले तू भी कांटे किसी के दामन से, कांटे किसी के दामन से, ये काम कर तू मोहब्बत में और कमाल न कर। शुक्रिया। समेट ले तू भी कांटे किसी के दामन से, ये काम कर तू मोहब्बत में और कमाल न कर। जी शुक्रिया। शकूर दश्ते तमन्ना का तू मुसाफिर है, शकूर दश्ते तमन्ना का तू मुसाफिर है, ये जिंदगी है इसे वक्फे माहो साल न कर। शकूर दश्ते तमन्ना का तू मुसाफिर है, ये जिंदगी है इसे वक्फे माहो साल न कर। बयां किसी से कभी अपने दिल का हाल न कर, ये इम्तिहान है प्यारे कोई सवाल न कर। क्या आपकी समातों का बहुत बहुत शुक्रिया जनाब। जी, बहुत नवाजिश। मैं आप सबका ममनून हूँ। सैयद रियाज मुफ्ती साहब का, नूर जमशेदपुरी साहबा का, काविश काजमी साहब का, अब्दुल शकूर भली साहब का, हाफिज अब्दुल जब्बार वाजिद साहब का, डॉक्टर मकबूल मंजर साहब का, डॉक्टर वसी बेग बिलाल साहब का, जाहिम अरशद साहब का, और आज हमारी बहन बड़े दिनों के बाद तशरीफ लाई थी मुनव्वर जहां साहबा। आप सबका ममनून हूँ। और एक गुजारिश करना चाहता हूँ कि इंतजामिया को बड़ा सख्त गिला है हमसे कि हम अपने वीडियोस भी नहीं देखते हैं जी। पिछले 2 दिन की वीडियोस नेट पर लग चुकी हैं, देखिए उन्हें, अपने फेसबुक पर ले जाइए, अपने अहबाब को कीजिए, भेजिए, ताकि वो वीडियो चलें और उनका निज़ाम जो है इंतजामिया का ग्रुप जो है वो भी चल सके जी। मैं चलता हूँ इस मुशायरे के मक्ता की तरफ और साहिब सदर जनाब डॉक्टर मकबूल मंजर साहब से गुजारिश करता हूँ तशरीफ लाएं, सदारती कलाम, सदारती कलमात और दुआ फरमा दे जनाब डॉक्टर मकबूल मंजर साहब जी। बहुत शुक्रिया। बस चंद लफ्जों में ये कहना चाहूंगा कि बहुत उम्दा प्रोग्राम हुआ, एक नहीं दूसरा जाम भी लोगों को पिलाया गया, बहुत बेहद उम्दा कलाम से पेश किया, और मैं सबों का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूं कि वो लोग वक्त पर तशरीफ लाए और अपने बेहतरीन कलाम से हम सामईन और शोरा को महसूस किया। इसके लिए बहुत बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया जी, जज़ाकल्लाह। आप सबसे बारे दिगर गुजारिश है कि 8:30 बजे टाइम कर दिया गया है, और इसीलिए किया गया था कि ताकि आप के लिए वक्त अरेंज करना आसान हो जाए, मगर आज रिस्पांस उतना ही
اور ملا جتنا پہلے 8 بجے کا ملتا تھا. وقت آج پہ ایک تشریف اور لائیں. اس لیے لوگ ادھر چلے گئے تھے. جی کوئی بات نہیں جی. تو وقت پہ تشریف لائیں تاکہ خوبصورتی ان ٹائم ہونے میں ہے جی. اللہ آپ کو سب کو خوش رکھے. اجازت چاہوں گا. جی آپ سب سے گزارش ہے کہ کل کے مشاعرے میں بھی ضرور تشریف لائیں. کل کو جمعہ کا دن ہے, کل ضرور آئیں. اللہ حافظ. سب لوگوں کو بہت بہت نیک تمنائیں اور دعائیں. جی جزاک اللہ جزاک اللہ جزاک اللہ جی جزاک اللہ جزاک اللہ جی جزاک اللہ جزاک اللہ. اللہ حافظ جی.